डियर स्टूडेंट लर्निंग विथ जमील में तव्हां सभिनी खे भलीकार अस्सलाम वालेकुम। अॼु असां पंहिंजे SST जे तयारीअ खे अॻिते वधाईंदे तव्हां सां जनरल साइंस या एवरीडे साइंस मां केमिस्ट्रीअ जे पोर्शन मां हिकिड़ो टॉपिक खणी आया आहियूं। हिन टॉपिक जे मुतलिक़ मूं तव्हां सां कुझु वक़्तु पहिरियां बि हिकिड़ो वीडियो जेको आहे सो डिस्कस कयो हो ऐं हीअ असांजो जेको टॉपिक आहे उहो केमिकल रिएक्शन जे बारे में आहे। अॼु असां सिंपली हिन टॉपिक में तव्हांखे ॿुधाईंदासीं त केमिकल रिएक्शन केतिरनि क़िस्मनि जा थींदा आहिनि। सभ खां पहिरियां मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हिकिड़ो केमिकल रिएक्शन आहे जंहिंजो नालो आहे एंडोथर्मिक केमिकल रिएक्शन ऐं ॿियो केमिकल रिएक्शन आहे जंहिंजो नालो आहे एक्ज़ोथर्मिक केमिकल रिएक्शन। टियों जेको असां तव्हां सां डिस्कस कंदासीं उहो आहे फोटोकेमिकल रिएक्शन। उन खां पोइ सिंथसाइज़ केमिकल रिएक्शन आहे, न्यूट्रलाइज़ेशन केमिकल रिएक्शन आहे ऐं डीकम्पोज़िशन केमिकल रिएक्शन आहे, थर्मल डीकम्पोज़िशन रिएक्शन आहे ऐं हिकिड़ो ॿियो केमिकल रिएक्शन थींदो आहे जंहिंखे असां चवंदा आहियूं रिवर्सेबल केमिकल रिएक्शन। असां अॼु सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु तव्हां सां इन्हनि केमिकल रिएक्शन मंझां टिनि केमिकल रिएक्शन जे बारे में तव्हांखे ॿुधाईंदासीं। उन्हनि में हिकिड़ो जेको पहिरियों असां तव्हांखे ॿुधाईंदासीं उहो हूंदो एंडोथर्मिक केमिकल रिएक्शन, ॿियों जेको असां तव्हांखे ॿुधाईंदासीं उहो हूंदो एक्ज़ोथर्मिक केमिकल रिएक्शन ऐं उन खां पोइ जेको टियों नंबर असां तव्हां सां केमिकल रिएक्शन डिस्कस कंदासीं अॼोके टॉपिक में, उन जो नालो हूंदो फोटोकेमिकल रिएक्शन। बक़ाया जेके केमिकल रिएक्शन उहे इंशाअल्लाह अपकमिंग सुभाणे या परीहं जेको बि असां वीडियो रखंदासीं उन में तव्हां सां डिस्कस कंदासीं बक़ाया केमिकल रिएक्शन। अॼु असां तव्हांखे ॿुधाईंदासीं त जेकर को केमिकल रिएक्शन थिए थो ऐं उन में को जिस्म या केमिकल रिएक्शन जेको आहे सो हीट खे जज़ब थो करे, एब्ज़ॉर्प्शन थी थिए, पाण में हासिलु थो करे हीट, त इहो कहिड़े क़िस्म जो केमिकल रिएक्शन आहे। ऐं जेकर कंहिं केमिकल रिएक्शन में जेको आहे सो जेके कंपाउंड आहिनि, जेके एटम्स आहिनि, जेको मालिक्यूल आहे उहो जेको आहे सो हीट खे ख़ारिज थो करे, त इहो कहिड़े क़िस्म जो केमिकल रिएक्शन आहे। अगरि कंहिं केमिकल रिएक्शन में लाइट जेका आहे सो को जिस्म उनखे जेको आहे सो यूज़ थो करे, इस्तेमालु थो करे, एब्ज़ॉर्प्शन थी थिए, त इहो जेको आहे सो कहिड़े क़िस्म जो केमिकल रिएक्शन आहे। इन्हनि जे बारे में अॼु असां तव्हां सां ॿुधाईंदासीं। सभ खां पहिरियां असांजो जेको टॉपिक आहे द टाइप्स ऑफ केमिकल रिएक्शन आहे, उन में असां पढ़ंदासीं त एंडोथर्मिक केमिकल रिएक्शन छा आहे। चए थो एनी केमिकल रिएक्शन, को बि केमिकल रिएक्शन दैट एब्ज़ॉर्ब हीट एनर्जी फ्राम इट्स इन्वायरमेंट। चए थो पंहिंजे माहौल मां जेकर कंहिं बि केमिकल रिएक्शन जे अंदरि पंहिंजे माहौल मां जेकर हीट खे एब्ज़ॉर्ब कयो वञे, हीट खे हासिलु कयो वञे, हीट खे जज़ब कयो वञे, त इन क़िस्म जे केमिकल रिएक्शन खे एंडोथर्मिक केमिकल रिएक्शन चइबो आहे। हिकु दफ़ो वरी मां तव्हां सां रिपीट थो कयां त एनी केमिकल रिएक्शन दैट एब्ज़ॉर्ब हीट एनर्जी फ्रॉम इट्स एनवायरमेंट। चए थो कंहिं बि केमिकल रिएक्शन में जेकर को हीट जी जेका आहे सा एब्ज़ॉर्प्शन थिए त इनखे असां चवंदासीं त इहो एंडोथर्मिक केमिकल रिएक्शन आहे। फॉर एग्ज़ाम्पल मां इन जो तव्हांखे मिसाल थो ॿुधायां, ड्यूरिंग फोटोसिंथेसिस प्लांट एब्ज़ॉर्ब हीट एनर्जी फ्रॉम द सनलाइट। जॾहिं फोटोसिंथेसिस जो अमल थींदो आहे त प्लांट जेको आहे सो सनलाइट मां सिर्फ़ु जेको आहे सनलाइट हासिलु कोन कंदा आहिनि, बल्कि उहो हीट जेका एनर्जी आहे उहा बि हासिलु कंदा आहिनि। छो हासिलु कंदा आहिनि, कहिड़ी मजबूरी हूंदी आहे, कहिड़ा असबाब हूंदा आहिनि, छो जो उन्हनि खे जेको आहे सो टू कन्वर्ट जेको कार्बन डाइऑक्साइड हू एयर मां खणंदा आहिनि ऐं वाटर जेको आहे सो रूट जे थ्रू हू मिटीअ मां खणी ईंदा आहिनि, उन कार्बन डाइऑक्साइड खे H2O खे कन्वर्ट करणो हूंदो आहे छा में, हुननि पंहिंजे खाधे में। हाणे ॿूटे जो को बि खाधो कोन्हे, ॿूटे जो जेको खाधो आहे उहो जेको आहे असांजो कॉम्पोनेंट आहे हिकिड़ो फूड जो कार्बोहाइड्रेट। उहो कार्बोहाइड्रेट ई हिकिड़ो जेको आहे सो ॿूटे जो जेको आहे सो खाधो आहे। उन कार्बोहाइड्रेट खे असां ग्लूकोज़ बि जेको आहे कार्बोहाइड्रेट जो क़िस्म आहे, ठीकु आहे, स्टार्च बि कार्बोहाइड्रेट जो क़िस्म आहे, शुगर बि कार्बोहाइड्रेट जो क़िस्म आहे, ठीकु आहे। हाणे ॿूटे खे छा करिणो हूंदो आहे त सनलाइट जी मदद सां, सनलाइट जे अंदरि जेका हीट हूंदी आहे उन जी मदद सां हू कार्बन डाइऑक्साइड ऐं वाटर खे कन्वर्ट करिणो हूंदो आहे ग्लूकोज़ एंड ऑक्सीजन में।
हाणे हीउ तेसीं ताईं कोन थींदो जेसीं ताईं ॿूटो जेको आहे सो सनलाइट मां सिज जी रोशनी मां हू हीट हासिलु न करे। हाणे हुन सिज जी रोशनी मां जॾहिं हीट हासिलु कई ऐं फोटोसिंथेसिस जो हिकिड़ो अमल थियो, हाणे इहो जेको आहे सो एंडोथर्मिक रिएक्शन आहे। उन खां पोइ आहे एक्ज़ोथर्मिक रिएक्शन। हाणे एंडोथर्मिक जी जेका अपोज़िट शइ आहे उहा एक्ज़ोथर्मिक आहे। जेकर हिते को ॿूटो हीट खे हासिलु थो करे त सम्झी वञो त एक्ज़ोथर्मिक उन जे अपोज़िशन में आहे, उनजी मुखालफ़त में आहे, उहो हाणे हासिलु कोन कंदो। हू जेको आहे सो एनर्जीअ खे रिलीज़ कंदो, हीट एनर्जीअ खे। सिर्फ़ु असां हिते तव्हां सां वरी डिस्कस था कयूं त हिते असां एक्ज़ोथर्मिक एंड एंडोथर्मिक में हाउ मेनी देयर आर मेनी टाइप्स ऑफ एनर्जी। उन्हनि मां सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु असां जेको आहे सो हिन वक़्तु तव्हांखे हीट एनर्जीअ जे बारे में पिया था ॿुधायूं। एक्ज़ोथर्मिक जेको आहे सो अ केमिकल रिएक्शन दैट रिलीज़ एनर्जी इन द फॉर्म ऑफ हीट। चए थो त जॾहिं रिलीज़ करे हुन में एंडोथर्मिक में हासिलु कंदो, हिन में जेको आहे सो एनर्जीअ खे रिलीज़ कंदो। हाणे जे एनर्जी जेको आहे सो कंहिं बि केमिकल रिएक्शन में हीट एनर्जी रिलीज़ थी वई त असां चवंदासीं त इहो एक्ज़ोथर्मिक केमिकल रिएक्शन आहे। हाणे एक्ज़ोथर्मिक केमिकल रिएक्शन जो जेको सिंपल मिसाल तो मां तव्हांखे ॿुधायां, कंबस्शन इज़ द एग्ज़ाम्पल ऑफ एक्ज़ोथर्मिक रिएक्शन। हाणे कंबस्शन ॿियो कुझु बि कोन्हे, कंबस्शन जेका आहे ॿरण जे अमल खे चइबो आहे। जेकर का बि शइ तव्हां ॿारी, कंहिं बि शइ खे तव्हां बाहि ॾिनी, हाणे उन मां जेका आहे हीट एनर्जी, ॾिसो न असां जेकर कोयलनि खे बाहि ॾींदा आहियूं, असां कपिड़े खे बाहि ॾियूं, असां कागज़ खे बाहि ॾियूं, असां काठ खे बाहि ॾियूं, असां जेका आहे असां गैस ॿारियूं, जेका चुल्हे में गैस हूंदी आहे, मेथीन गैस खे जेकर असां ॿारींदासीं, सुई गैस खे ॿारींदासीं, हाणे इन्हनि मां जेका हीट रिलीज़ थींदी, जेका हीट असांखे मिलंदी, इहो जेको आहे सो एक्ज़ोथर्मिक रिएक्शन आहे। उन खां पोइ असांजो आख़िरी जेको अॼोको टॉपिक आहे उहो आहे फोटोकेमिकल रिएक्शन। हाणे फोटोकेमिकल रिएक्शन छा आहे? हाणे हुते असां हीट एनर्जीअ जी ॻाल्हि कईसीं, फोटोकेमिकल रिएक्शन में असां लाइट एनर्जीअ जी ॻाल्हि कंदासीं। चए थो अ केमिकल रिएक्शन दैट गिव्स ऑफ और टेक इन लाइट एनर्जी इज़ कॉल्ड फोटोकेमिकल रिएक्शन। जेकर कंहिं बि केमिकल रिएक्शन में को जिस्म जेको आहे सो लाइट एनर्जीअ खे रिलीज़ करे या लाइट एनर्जी हासिलु करे या लाइट एनर्जी ॾिए, ॿिन्ही कंडीशन में जेको केमिकल रिएक्शन हूंदो उनखे असां चवंदासीं फोटोकेमिकल रिएक्शन। उन खां पोइ या हिकिड़ी ॿी डेफिनेशन बि आहे, अ केमिकल रिएक्शन इनिशिएटेड बाय द एब्जॉर्प्शन ऑफ एनर्जी इन द फॉर्म ऑफ लाइट। चए थो जेकर कंहिं केमिकल रिएक्शन में एनर्जी जेका आहे उनजी एब्जॉर्प्शन थिए लाइट जी शिकिल में, त असां जेको आहे चवंदासीं त इहो फोटोकेमिकल रिएक्शन आहे। द फॉर्मेशन ऑफ विटामिन डी, ॾिसो न असां वटि छा हूंदो आहे, जॾहिं ॿार ॼमंदो आहे पोइ डॉक्टर हुनखे चवंदा आहिनि त हिन में विटामिन डी जी खोट आहे। हाणे विटामिन डी जी खोट खे जेकर तव्हांखे ख़तमु करिणो आहे त ॿार खे जेको आहे सो सिज जी रोशनी सुबुह सुबुह साण ॾियारियूं। हाणे इहा जेका असां सिज जी रोशनी ॿार खे ॾियारींदा आहियूं ऐं उन सिज जी रोशनीअ मां जेका हू ॿार विटामिन डी हासिलु कंदो आहे, इन सॼे प्रोसेस खे, इन सॼे जेको आहे सो अमल खे असां साइंटिफिक जेको आहे सो नालो जेको ॾींदासीं उहो फोटोकेमिकल रिएक्शन आहे। असां त इहो चवंदासीं दादा विटामिन जी खोट आहे, इनखे विटामिन जी खोट खे ख़तमु करण जे लाइ जेको आहे डॉक्टर चयो आहे बाबा हीउ जेको आहे। हाणे इहो सॼो अमल जेको आहे इन जो साइंटिफिक हिकिड़ो नालो आहे जंहिंजो नालो आहे फोटोकेमिकल रिएक्शन। ओके, द फॉर्मेशन ऑफ विटामिन डी विथ सनलाइट इज़ द एग्जाम्पल ऑफ फोटोकेमिकल रिएक्शन। हाणे उमेद इहा कजे थी त इनशाला ही टे जेके तव्हांखे असां अॼु डिस्कस कयासीं केमिकल रिएक्शन उहे तव्हांखे सम्झ में आया हूंदा। असांजे अॼोके लेक्चर तव्हांजी नॉलेज में इज़ाफ़ो कयो हूंदो। जेकर तव्हांखे लॻे थो त असां तव्हांजी का हेल्प करे रहिया आहियूं, उहो असां तव्हांजी मदद करे रहिया आहियूं, उहो असां कंहिंजे माना आम जेका ख़ुदा जी ख़ल्क़ आहे उन जे भलाईअ में जेकर ही असां कमु करे रहिया आहियूं त पोइ तव्हांजे मथां बि हिकिड़ो नंढिड़ो फ़र्ज़ु आहे अदा कयो। उहो फ़र्ज़ु इहो आहे त असांजी हौसला अफ़ज़ाई कयो। हौसला अफ़ज़ाई जो तरीक़ो सभ खां बहितरु इहो आहे त असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो, असांजे वीडियोज़ खे लाइक कयो, असांजे वीडियोज़ ते कमेंट्स कयो, असांजे वीडियोज़ खे मुख़्तलिफ़ सोशल साइटुनि ते जेको आहे सो शेयर कयो, असांजा सब्सक्राइबर वधायो, असांजी जेको आहे सो मदद कयो। ऐं जेकर असांजे हिन लेक्चर में का खोट अची थी वञे, का ॻाल्हि रहिजी थी वञे, का कमी बेशी तव्हांखे नज़र अचे त बिना झिझक जे तव्हां असांजे
अचो वीडियो ते कमेंट कयो अथसि तव्हां हीअ जेका आहे सा कमी पेशी रहिजी वई आहे, हिनखे हिन नमूने सां अञा जेकर बहितर नमूने सां हीअ मुंहिंजे ख़्याल में बहितर नमूनो आहे, तव्हां हिनखे डिस्कस कयो, तव्हां हिनखे जेको आहे हीअं डिफाइन कयो। असांखे वॾी ख़ुशी थींदी जेकर तव्हां असांजी हौसला अफ़ज़ाई कंदव, असांखे जेको आहे सो गाइड ॾींदव, असांखे ॿुधाईंदव हीअ शइ हीअं जेको आहे सो तव्हां बयानु कयो त वधीक बहितर आहे, असांखे ख़ुशी थींदी। वॾी महिरबानी, अलाह हाफ़िज़।